जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हम लोग प्रग परिवार के कार्यक्रम है दल्लीराजहरा में, उर्फ केजीएफ। कोलार गोल्ड फील्ड। तो आओ आप मन ला दिखाथन। आप देख सकत हो संगवारी हो, पूरा केजीएफ के लोकेशन है। वो गरुड़ा के मूर्ति। वहाँ लिखे है डेंजर जोन, खतरा क्षेत्र। यहाँ से पूरा सोना के वो होथे, सप्लाई होथे। और यही उपलक्ष्य में रॉकी भाई कुछ कार्यक्रम करवाथे, ओला भी आप ला दिखाबो। क्या लोकेशन है भाई, लेकिन एकदम तगड़ा है। ये हरे गरुड़ा। Danger zone. और पूरा लोकेशन आप देख सकत हो। और रॉकी भाई यही खुशी में मेला करवाथे। वो मेला के सीन आप ला दिखाओ। आप पूरा लोकेशन देख सकत हो। ये हमारा कार्यक्रम वाला बस। ये हमारे सारवा जी। तो रमेश भाई, आप का कहना चाहत हो? हमारा कार्यक्रम आज केजीएफ के कहाँ लगे भाई? पूरा केजीएफ, कोलार गोल्ड फील्ड। हाँ, तो आप का बोलना चाहत हो? हाँ? मामा। हाँ? भांचा पागल हो चुका है। बतावत हे कि रॉकी भाई आज मारही। आप देख सकत हो कतेक ज्यादा मायावी रावण, मायावी रावण और मायापति श्री रामचंद्र जी के पास के मध्य कट्टाकट युद्ध होथे, जोरदार युद्ध होथे। रावण वध हो चुका है और रावण का पुतला दहन। तो लीजिए, भगवान राम की सेना का यह विजय पर्व, विजयदशमी, आप सबको हार्दिक बधाई। घी की दिया जलाइए, घी की दिया जलाइए, हंसिए मुस्कुराइए। आज रावण हारा है, आज ही तो दशहरा है, आज ही। बोले श्री रामचंद्र की, बोले पवन सुत हनुमान की, बोले नल महाराज की, बोले अंगद महाराज की, बोले साचे दरबार की, बोल साचे दरबार की, बोल माँ शेरावाली की। आइए, श्री श्री दुर्गा एवं दशहरा उत्सव समिति की महान धार्मिक झांकी को ले चलते हैं आप सभी को। इस वर्ष की महान धार्मिक झांकी शिव महापुराण की पावन कथा पर है। हर शाम सुहानी नहीं होती, हर शाम सुहानी नहीं होती, हर चाहत के पीछे कहानी नहीं होती। हर शाम सुहानी नहीं होती, हर चाहत के पीछे कहानी नहीं होती। कुछ तो असर है प्रेम में, कुछ तो। अउ हमर सब्बो कलाकार अब तैयारी चलत हे प्रोग्राम दे बर। सारवा जी, जी, कुछ बोलना चाहते हो आप इस कार्यक्रम के बारे में? पूरा केजीएफ मूवी टाइप के लगत, पूरा सीन है, पहाड़ पर्वत, अउ हर एक कैरेक्टर आप ला देखे बर मिल जाही। ये डांसर टीम, बाजा, ये हमारे आदरणीय बड़े भैया। अउ मौसम के नाम से सबो के स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं लगत हे। हेलो, हाँ जी। बाहुबली साम्राज्यम अस्माकम। टरा टरंग, देख बाजे, देख, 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 रथ ला सवाल। ये हमार लोकेश बाहुबली। टणे ना, टंग, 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 टंग। कोषाध्यक्ष महोदय हैं और अच्छा, इनका हिसाब किताब तगड़ा है। आओ, हमारे बीच विराजमान अशोक साहू जी के स्वागत के बर ओमकार मंडावी जी, आप आओ और हमर सियान अशोक साहू जी के गुलालाभिषेक करके, गुलदस्ता भेंट करके स्वागत करो। आप और हम देखेंगे, सुनेंगे। जेकर गीत, संगीत, नृत्य और प्रसंग के हम मन आज रात भर सरलग ओकर आनंद ल लेबो। अइसन कलाकार मन हमर बीच में हे, जेन हा आज हमर बीच अपन प्रस्तुति दे जात हे और ये मंच के जेकर संचालक हे छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक संस्था लोक प्रयाग नवापारा राजिम के संचालक, लोक प्रयाग के कलाकार संचालक श्री राजेश साहू के स्वागत के लिए श्री गणेश कश्यप। जोरदार तालियां। ये है राजेश साहू जी, लोक प्रयाग के कलाकार, जेकर संचालक, स्वागत के लिए गणेश कश्यप। मुख्य स्वर श्री नेमी साहू, आपके स्वागत के लिए श्री राहुल साहू और अमित। ये हमारे आज रात भर आपको अपने सुमधुर आवाज में गायन प्रस्तुति देंगे। मुख्य स्वर नेमी साहू का स्वागत संतोष, राहुल साहू और अमित के द्वारा। गीत और संगीतकार अरुण पैगंबर, आपके स्वागत के लिए, अरुण पैगंबर का स्वागत, जो कि गीतकार हैं। आज के इस कार्यक्रम को रात भर अपन आवाज में सजाही, गुदगुदाही, सजाही, बनाही और हम सबके मनोरंजन करही, जेकर महत्वपूर्ण भूमिका होथे उद्घोषक। और आज के हमर कार्यक्रम के उद्घोषक हे श्री वेद प्रकाश साहू, आपके स्वागत के लिए प्रदीप साहू। ये हैं उद्घोषक महोदय, जेन हा रात भर आप मन के मनोरंजन करही, कार्यक्रम के संचालन करही। आपके स्वागत प्रदीप साहू के द्वारा। सुधा साहू, खैरागढ़ क्लासिक हैं आप, आपके स्वागत के लिए श्रीमती राधिका साहू। हाँ, मैं एक बात आप मन ला बताए बर भूल गे रहेंव। मैं पुनः वेद प्रकाश साहू जी मंच में बुलाऊं, वेद प्रकाश साहू जी मंच में मैं बुलाना चाहूँ जी, एक मिनट। ये वेद प्रकाश साहू आकाशवाणी रायपुर के युवानी कार्यक्रम में छत्तीसगढ़ी कार्यक्रम आथे, ओकर ये, और मैं आकाशवाणी रायपुर के एक श्रोता, भगोली पारा दल्ली राजरा से ईश्वर लाल कुआरिया। आप हमर पत्र बहुत बार शामिल करे और आकाशवाणी जैसे बजथे और सौभाग्य कहे जाए कि पत्र भेजथन, आप शामिल करथो। दल्ली राजरा के नाम बहुत बार आथे और आपके आवाज युवानी कार्यक्रम में शनिवार और गुरुवार के 5 बज के 5 मिनट से 6 बजे तक आपके प्रसारण होथे। आपका बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। स्वागत कुंती के द्वारा। चलिए, आप मन बड़ जान के कार्यक्रम के अगोरा करत हो कि एकर स्वागत कब सिराही, उद्बोधन कब बंद होही अउ कार्यक्रम हम कब देखबो। अब ये बेरा आगे कार्यक्रम देखे के, अगोरा सिरा गे, अउ जति गोठ बात करना रही तहू अब उरक गे। अब आप मन ला हम जोड़त हन छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक, लोक साहित्यिक, लोक सांस्कृतिक कार्यक्रम लोक प्रयाग राजिम डहार, और आप मन के आशीर्वाद जरूर प्राप्त होही माँ जगदम्बे के आशीर्वाद से। अन्य मंच के तरह हमर ये मंच में घलो लोक प्रयाग के कार्यक्रम सफलता अर्जित करही, यही कामना के साथ ये मंच लोक प्रयाग के कलाकार मन ला रात भर सादर समर्पित, सादर समर्पित। शुभ रात्रि, शुभ रात्रि, शुभ रात्रि। पैर सब नहवा, सनसिल्क नहवा, साले कपड़ा धर के नहवाने तो मांज दे बे। हैं? फूल वाले बोलो का? का वाले? फूल वाले। बने? हाँ। ठीक। फूल वाले बोलो। बोल, बोल। तुम इतनी खूबसूरत हो। अदौरी बरी, अदौरी बरी। ये तुम्हारी भूल है। हाय रे मोर रखिया बरी। तुमसे तो अच्छी बेशरम की फूल है। दे, दे, पहले दे। दे ना, दे, दे। ए, हमर बेशरम के फूल निकल रहे। अब फूल वाले बोला तब वो मार खा। कुर्सी में यकयाक बकिया गे। वो कम दे बात में चाहता तू। साले परिनी थपरा में चीची करके कपड़ा में। अबे, गोभी फूल कथे, आलू भांटा म रांधत बनथे। गोंदा फूल कथे, अतिथि मन ला पहिरावत बनथे। गुलाब फूल कथे, कुंवारा टूरा मन ला देवत बनथे। ऐसा फूल तो देवत। तीन पूछ यार। दो सनी जमा थे। हाँ, हाँ। एक अंगू प्लीज। ए, ले। एक अंगू प्लीज। देख ले जा। भांचा, तोर बाबू पसंद हे? हवे तो ये? हवे ना? अब भौजी तोला देरानी पसंद हे? हाँ, ओकरा रोटी खाए मिली रे। ए वो, काय? माँ कसम, एकर आवाज घलो कइसे लगथे, बासत कुकरा। सुन ना। काय? ए वो, काय? ए कुतिया। काय? ए, मोला कुतिया कहे? अरे कुतिया नहीं कहे वो। हाँ? अरे वो के मतलब है, ए कुतिया। फिर मोला कुतिया कहे? अरे कुतिया नहीं कहे मैं भैया। कैसे समझा? भाषा में छत्तीसगढ़ी में लाते तो का कथे जी? ए कोती, ए कोती, समोसा तने कुतिया। थाम बेबी, थाम। छोड़ हटा साले ला। नहीं आवत हो। ए वो। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम, शिव शंभु भोलेनाथ, श्री राधे, श्री राधे। खुश रहो बेटा, मस्त रहो, आनंद रहो। का करबे का, एती, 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 लगिन घर आहे अभी। लगिन में बेरा के बेरा हो जाथे। श्री राधे, खुश रहो बेटी, मस्त रहो। ए बेटा रामदयाल। हाँ महाराज। पूजा की पूरा तैयारी हो गई बेटा? हाँ महाराज। खुश रहो। ले बेटा, जल्दी से लोटा थाली में जल मंगा ले, है ना? पूजा थाली संग में। ये सावित्री, पूजा थाली लाबे वो। श्री राधे। ये सावित्री। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। खुश रहो, मस्त रहो, आनंद रहो। बेटा रामदयाल। हाँ महाराज। कते नोनी हे गा? ये मोर सारी हरे महाराज। ऐसे? हाँ, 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 बड़ सुघर हे, बने, बने। श्री राधे, श्री राधे। ओम जे देखे सपट के, वो मरे हपट के। जे देखे टुकुर टुकुर, ओला खाए कोलिहा अउ कुकुर। श्री राधे, श्री राधे। ओम। श्री राधे, राधे, राधे। ए महाराज। हाँ जजमान। वो हमर बाई हे। ऐसे? हाँ। हाँ। अब आप मन जौन काम करे ना हो ना, हाँ। ओला बने सुनहरा रूप से करो। हाँ, हाँ, हाँ। एड़ा हमर आना झन देखो। ओकर देखे काला तेजी होती। अरे रे रे, राम, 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 राम। हमर ऑक्टोपेड में जे साथ देथे, अउ जतना अच्छा ऑक्टोपेड बजाथे, वतना सुघर मोहरी घलो बजाथे। लेकिन ऑक्टोपेड अउ मोहरी दोनों एक साथ बजात नहीं बने, त दोनों में से एक ठन चुनना पड़थे। त अकेला बजाथे मोहरी ला, ताकि कोई सुने त बखान झन सके, अइसे ठीक हे। गलती होही तो जान झन सके अइसे कहिके। ऑक्टोपेड में साथ दे लोकेश साहू, एक बार सम्मान आपके ताली के माध्यम से हमर राजिम अंचल के अइसे कलाकार। अब ओकर जस्ट पाछू में जेन हवे, जब कर्मा के थाप चलथे तो ओमे मांदर अउ मृदंग के अपन थाप देथे। कर्मा के थाप में भाई चिमन साहू, सम्मान आपके ताली के माध्यम ले। ओकर बाद जेन एक तीर में बैठे हवे, राजिम क्षेत्र के, राजिम अंचल के एक नामी ढोलक वादक अउ बहुत अकन लोक संस्था में घलो अपन सहयोग प्रदान करथे विपद पड़े में। अउ संगीत निर्देशन में जेकर साथ रथे भाई विक्रम पैगंबर, आप जम्मो के ताली के माध्यम से सम्मान अइसन कलाकार मन बर। अब जेन अइसे बैठे हवे कि नाश्ता कतिक बेर लेही त कतिक बेर खाथे, वो बैठे के अंदाजे देख लो, कइसे ओत के बैठे हे। जेन बेरा पड़ते ही विपद ला, आपदा ला अवसर में बदले के हिम्मत रखथे हमर भुवन दास मानिकपुरी भाई, तबला में बैठे, एक बार जोरदार ताली सम्मान। ओकर जस्ट बाद जेन कक्षा 10वीं के छात्र हरे, जेन अभी महामहिम राज्यपाल जी के हाथों सम्मानित होइस अपन कला बर, अपन प्रतिभा बर, जेन कभू आर्गन में त कभू बेंजो में, कभू दू ठन ढोलक पाछू में चलत हे, कभू ढोलक में त कभी दफड़ा में, कभू खंजेरी में, बड़ अकन कला से परिपूर्ण हे। 10वीं कक्षा के लइका हे भाई अखिलेश पैगंबर, एक बार जोरदार ताली। अब जेकर परिचय मैं आप जम्मो के बीच में रखना चाहत हों, अतका बेर ले जतका भी गीत गुंजायमान होत रहिस हे हमर लोक प्रयाग के ये मंच में, अउ हमर छत्तीसगढ़ के युवा उभरते गीतकार, संगीतकार अउ बेंजो वादक कहन चाहे सहयोगी स्वर कहन, भाई अरुण पैगंबर के सम्मान में एक बार जोरदार ताली। अब जम्मो से निवेदन, एक नवा आयाम हमर लोक प्रयाग परिवार ला दिस, लोक प्रयाग परिवार के गीतकार संगीतकार। अच्छा, पैगंबर नाम दू तीन घांव सुन डरे हो, त सबले बड़का हरे विक्रम, विक्रम पैगंबर सबले बड़े हरे। ओकर बाद के हरे अरुण पैगंबर, ओकर बाद के एक झन अउ हे राकेश पैगंबर, वो लोक रंग जिंदा में ढोलक वादक हे। ओकर बाद के हरे खिलेश पैगंबर। तो जम्मो भाई मन गीत संगीत में जुड़े रहिथे अउ संगीत निर्देशन में अच्छा साथ रहिथे। हमर पैगंबर बंधु मन बर सम्मान आप जम्मो के ताली के माध्यम ले। अब ओकर बाद जेन एक तीर में बैठे हवे, अब बहुत सुंदर इंजीनियरिंग के घलो उसने ओकर दिमाग रथे, अउ बांसुरी के बढ़िया सुंदर तान देथे, जेन हमन प्यार से फुलटवा अइसे कथन, जेन फ्लूट रथे ओला बजाथे, बांसुरी के तान छेड़थे। भाई उमेश दुबे बर एक बार जोरदार ताली सम्मान। अउ जेन कलाकार के दर्द अउ पीरा ला समझथे, जतका बेर मौका मिलथे, ओतकीच बेर सूत जाथे। अब आज हमर घटना ले हो कइसे मन हा, जाते साथ सोफा में सूत के गोठियात हे, काबर कि गोठियात गोठियात नींद परी, पहिली पता उठना नहीं है। एक बार ताली के माध्यम से सम्मान हमर आर्गन वादक भाई जग्गू यादव बर। अउ अब जेन मानस के प्रखंड व्याख्याकार हवे, ग्राम फलेरा के माटी पुत्र, अउ बहुत सुघर ढंग ले अपन अभिनय के लोहा मनवात रहिस हे बड़े भैया झुमुक लाल सारवा जी। कोरस में हमेशा सहयोग रहिथे झुमुक भैया के सहयोगी स्वर में। अउ जेन अभी आके बैठा थे, मोर काम सिलाई से मोर अनुभव होथे, टाइम ल घलो देखत, एक बार जोरदार ताली सम्मान, संगीत निर्देशन में सहयोग रहिथे अउ लोक प्रयाग परिवार के मुख्य स्वर भाई देवी साहू बर। ओकर बाद जेन हमर लोक प्रयाग परिवार के नान्हे बहिनी हरे छोटकुन, अउ जेन एमए क्लासिकल संगीत में एमए करत हवे, खैरागढ़ के चहेती, खैरागढ़ संगीत विश्वविद्यालय के चहेती हमर मुख्य स्वर बहिनी सुधा साहू बर एक बार जोरदार ताली सम्मान। जतका भी गीत संगीत एक स्वर में भी सुनत हो, सहयोगी स्वर जेन अभी अउ प्रदान करत हवे, वहू क्लासिकल एमए संगीत में अभी पढ़ाई करत हवे हमर नान्हे बहिनी रोशनी साहू। अब आप जम्मो ला मिलने चलथों कर्मा के ताल के संग, कर्मा के थाप के संग, अउ